हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। और ये हमनी के भोजपुरी वीडियो बनावे के बाटे और बनावत तनी जा। एकरा आगे हम कहे के चाहतनी कि समाज में बदलाव ऐसे ना होखेला, समाज में बदलाव ऐसे ना होखेला जब गरीब के हिम्मते ना होखेला। समाज के बदलाव ऐसे ना होखेला जब गरीब के हिम्मते ना होखेला। मध्यम वर्ग लोग के कबो फुर्सत ना होखेला। मध्यम वर्ग लोग के कबो फुर्सत ना होखेला। अमीर के कबो जरूरत ना होखेला। तो समाज में बदलाव कैसे होखे? समाज के बदलाव करे खातिर अमीर के जरूरत होके चाहिए, मध्यम वर्ग के लोग के फुर्सत होके चाहिए, गरीब लोग के हिम्मत होके चाहिए। समाज में बदलाव करे खातिर सब कोई के सहमत होके चाहिए। जब कोई सहमत बनाई कि वो समय ना मिली, कि वो जरूरत ना हुई, कि उनके पास हिम्मत ना रही, तो समय कहाँ से आई? जो समाज में बदलाव हुई। समाज में बदलाव करे खातिर एकता बने पड़ी, एकजुट करे पड़ी, समाज बदल जाए। समाज के अंदर जब विरोध फैलावल तो समाज सेवा कबो ना हो पाई। समाज के लोग अलग अलग फुटुक जाए, तो कबो इधर भागी कबो इधर भागी। समाज के बिटरे खातिर अपन पहले एकता बनावे के चाहिए। एकता बनाइए और समाज को बदलिए, समाज बदल जाएगा। एकरा आगे हमने के यह बात बा, केहू भी अपना अपना वर्ग के लोग नता एकरा चलते और समाज में विरोध फैलता। हर समाज के लोग अपन अपन कटोरिया लागता, जो है अपन समाज बनावे लागता। ऐसे और एकता समाज में फुटुक जाता। तो समाज के एकजुट करे था अपन स्वभाव बदले पड़ेला और उनमें अपन टैलेंट दिखा के पड़ेला, इज्जत बना के पड़ेला। इज्जत व्यवहार से तब समाज बदलेला। समाज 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 हर एक लोग को आता समाज में बदलाव। समाज बदलाव करे खातिर अपन बहुत सख्त कठिनाई के लिए अपन उठाए के पड़ेला कदम उठावा स्थिर रूप से, एकदम समय साधन से समाज बदल जाए। तो हमार वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कमेंट करी जा कि हमरो तनी मन बढ़े। तो फिर से हम अगला टॉपिक में मिलत तनी, अगला वीडियो बनावत तो यही पे हम अपन